तोर का नाम हे? काबर? चटनी टोरू। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो वो चटनी खाते हैं जी। हाँ जी। का नाम हे के हो या? मोर नाम ल केहे? हाँ। नवरत्न। नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। पापा। हाँ बेटा। ए मन तो आयुर्वेदिक कंपनी वाला का का? कैसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। पुष्पा, हाँ। अउ एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिम गंगे होही। अरे। अरे खतरनाक। अउ एकर बाबू के नाम डाबर च्यवनप्राश। अउ ते झंडू बाम। अउ ते हा? मैं सीताराम, सीताराम, सीताराम। बने।